favorite subject is English. My favorite subject is English. My favorite subject is English. My favorite subject is English. الإنجليزية هي مادتي الدراسية المفضلة. الإنجليزية هي مادتي الدراسية الإنجليزية. الإنجليزية هي مادتي الدراسية المفضلة. मेरा पसंदीदा मज़मून इंग्लिश है. मेरा पसंदीदा मज़मून इंग्लिश है. मेरा पसंदीदा मज़मून इंग्लिश है. ज़मा दख्वाख़ मज़मून इंग्लिश दे. ज़मा दख्वाख़ मज़मून इंग्लिश दे. ज़मा दख्वाख़ मज़मून इंग्लिश दे. My favorite subject is English. الإنجليزية هي مادتي الدراسية المفضلة. मेरा पसंदीदा मज़मून इंग्लिश है. ज़मा दख्वाख़ मज़मून इंग्लिश दे.